मुझे हाथ मारिली एवं केते उत्तप्त महाप्रभु शरीर मु निजे अंगे लिभेली। अनुभूतिर ठाकुर कालिया शांत से कहुई बड़ अनुभवी ठाकुर सीएल कथा शुणे पुणी उत्तर दिएल। जहाँ होना कहीं प्रत्येक दिन किछि ना किछि महाप्रभु निकट सेवा करने अवसर में हो बा तांकर सेवक हिसाब से हो बा भक्त हिसाब से हो महाप्रभुंकर अनुभूति अनुभव होता है एवं सेगुड़िक कालक्रमे भी विस्मरण होता है। आम सब कथा मन रखि पारु न थाए। तेणु ये अनुभवर ठाकुर जीवंत ठाकुर अभिमान करिथिबा भक्त को मध्य से कोड़े नहीं थांती आलिंगन करिथांती एवं अहंकार करिथिबा भक्त को मध्य दूरेई दी थांती। तार नजीर ए निकट अतीत रे आमर गोटे सुंदर अनुभूति हासिल होईची महाप्रभुंकर यात्रा प्रमुख यात्रा द्वादश यात्रा भितर जहाँ को कह जाए प्रमुख यात्रा दुईटी यात्रा भंजक भाषा स्नान गुंडीचा एवेनी स्वयं नीलाजार पतित पावन अर्थे प्रासाद बाहर महाप्रभुंकर जेते यात्रा रही 12 मास 13 यात्रा जो यात्रा रे कि महाप्रभु रत्न सिंहासन चका बैठी परित्याग करी पतित मान को उद्धार करने दर्शन देवाक आसी था। तेणु से यात्रा है स्नान यात्रा मंच स्नान। महाप्रभु जितेबाला स्नान यात्रा बाहरी थांती तांकर धाड़ी पहंडी रे जितेबाला से आसी थांती से पहंडी देखा ये अकिंचन प्रत्येक वर्ष भोर 4टारू जाइकरी श्रीमंदिर रे हाजर हो जाए। अर्थात मु निजे जाई थाए महाप्रभु को टिके कर्पूर लगी करि थाए अगरु टिके नहीं थाए दैतापति हाथ को बढ़ई दी थाए से मध्य महाप्रभु ऊपर सिंची दे थांती। सुवास प्रिय ठाकुर सी तेणु सुगंधित अगरु टिके तांको प्रदान करी मन को प्रफुल्लित करी आनंदित करी महाप्रभु का स्पर्श लाभ करी स्नान वेदी पर्यंत तांको सांगेरे सांगेरे जाई पहंडी देखिबार मजा नहीं घर को प्रस्थान करने को बहुत भल लगी थाए। किंतु ए वर्ष कौन है के जानी अनेक भक्त दोलमंडप साई रे बड़दाण्डे इते गहली माने सिंहद्वार निकटरू महाप्रभु को स्नान मंडप देखापी भक्तर गहली। तेणु कौन सी रास्ता घाट एमती गहली रही थाए तापर शोइबारे मध्य राति विलंब होता आउ पहंडी देखा कहीं आउ इच्छा हैलानी। तेणु आउ इच्छा न होबारु आउ पहंडी देखा ए वर्ष आउ जाई पारलिनी। पहंडी सरिवार घंटे 1.5 घंटा पर सेवा रही मंदिर रे मंदिर भितर महाप्रभुंकर रत्न सिंहासन रु चांदुआ खोलिबा सेवा। तेणु से सेवा समापन करी कला धड़ा हेई महाप्रभुंकर देह मुंड चारिआड कला लगिला कहीं वर्षक जाकर अखंड कला से भितर रही थाए भोगरू बाहरुथुवा बांफ। तेणु से काम सारी देकिरी जेतेबेले बाहर को घर को प्रस्थान कली अनेक टीवी मीडिया मध्य डाकी थांती महाप्रभुंकर कमेंट्री करबा पई। जेतेबेले से पहंडी होकर जाउचंती सुदर्शन एवं बड़ ठाकुर सुभद्रा सेतेबेले तांको विषय 2-4 पद कहिबार मध्य अभिज्ञता ये अकिंचन रही। किंतु से दिन केही से पर्यंत डाकी नांती। तेणु मन भितर गोटे मध्य क्रोध भी रहिला जे महाप्रभु को पहंडी तो देखिलिनी महाप्रभु को एडे सुंदर पहंडी विषय 2 पद मध्य कौनसी सोशल मीडिया रे बा केही डाकी नांती किछि भी कहिबार सुजोग पाइलिनी। हाँ जहाँ घर को फेरी जावा घरे खाई पी शोइबा यही कथा चिंता करी जतबेले बाहरी आसुची सेतबेले मध्य अनेक मीडिया भाई माने संगे संगे अटकैले ए कला शरीर देखिकी एवं महाप्रभुंकर ई कला ई कौन ई केमिति कौन देहरे लागिला से विषय मध्य यथायोग्य किछि कमेंट्री देई बड़दाण्डरू भक्त माने जेमिति दर्शन करती 2 हाथ जोड़ी महाप्रभुंकर कला चका चका आखि को दर्शन करी सीधा पळि आसी घरे शोइली। खाइबा बेल हला खाइली पीली टीवी रे मध्य महाप्रभुंकर कमेंट्री चली थाए ताकू देखिली। देखि सारिकी मने मने भाविली जे महाप्रभु तो मते डाकू नांती मु काई जीवी जात्रा ना छेनागुड़ घरे चुप ही रही एवं इच्छाकृत भाव में मंदिर को आउ गलिनी। मु कहली कालीठू अणसर पड़ो महाप्रभु ज्वरे रहिबे पुणी जाइकरी 15 दिन पर जाई जहाँ किछि देखा साक्षात। किंतु महाप्रभु एमिति नीलामय से ठीक राति समय रे जेतेबेले गजानन वेश महाप्रभु बसिचंती गज वेश को धारण करिचंती सेतेबेले मध्य भक्त माने जाइकरी श्रृंखलित भाव में तांको दर्शन करुचंती। जदियो आमर अधिकार रही आमे महाप्रभु को स्पर्श करि परिबु स्नान मंडप उपरे तथापि कहीं मन डाकिलानी जे महाप्रभु को स्नान मंडप रे जाइकरी महाप्रभु को छुईबी दर्शन करी। चुपचाप रहिली बाध्य होइकरी इच्छाकृत भाव में घर भितर रहिली एवं जेतेबेले गजानन वेश मैलम हेले अर्थात ओलागी हेले पहंडी समय निकटतर हैला पेकाली बाजिला महाप्रभुंकर पहंडी आरंभ होला
ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ମୁଁ କହିଲି ପହଣ୍ଡି ସଇଲା, ଏଥର ଗଲା, ଆଉ ଭିତରେ ପଶିବେ ମହାପ୍ରଭୁ, ଜ୍ୱର ହେବ, ଘୋଡ଼ିକି ରହିବେ। ଆମ ଜଗନ୍ନାଥ ଯିଏ ଘରେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଘୋଡ଼େଇ ଦେବା ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା, କାହିଁକିନା 15 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମହାପ୍ରଭୁ ଗୋଟେ କପଡ଼ା ଆବୃତ ହେଇକିରି ରହନ୍ତି, ଆଉ ଘୋଡ଼େଇବାକୁ ବି ମନ ଚାହିଁଲାନି। କିନ୍ତୁ ସେ ସମୟରେ ମହାପ୍ରଭୁ ଏମିତି କିଛି ନୀଳା କଲେ ଯାହାଫଳରେ କି ଘର ଭିତରେ ପିଲାମାନେ ଚାପ ପ୍ରୟୋଗ କଲେ ଯେ ଆମେ ଯିବୁ, ଆମେ ସିଂହଦ୍ୱାର ପାଖରୁ ହଉ ପଛେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିକିରି ଆସିବୁ। ତେଣୁ ଗହଳି ହେଇଛି, ଭିଡ଼ ଗହଳିରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ନେଇକିରି କେମିତି ମୁଁ ନଗଲେ ତ ନ ଚଳେ, ବାଧ୍ୟ ହୋଇକିରି ଯିବାକୁ ବାହାରିଲି। ଏବଂ ଯାଇକିରି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରେ ଯେତେବେଳେ ପ୍ରବେଶ କଲି, 22 ପାହାଚ ବାଟ ଦେଇକିରି ଯିବାକୁ ହେଲା, ସେତେବେଳେ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କଲା ପରେ ମଦନ ମୋହନ ଯିଏକି ଯାଉଛନ୍ତି ଗୋଟି ପହଣ୍ଡି, ଧାଡ଼ି ପହଣ୍ଡି ଆଉ ନାହୁଁ। ଯେତେବେଳେ ଅଣସର ଘରକୁ ମହାପ୍ରଭୁ ଯିବେ ଗୋଟି ପହଣ୍ଡିରେ ଯିବେ। ଗୋଟି ପହଣ୍ଡିରେ ଯେତେବେଳେ ଯାଉଛନ୍ତି ସେତେବେଳେ ନିଜର ଧର୍ମପତ୍ନୀଙ୍କ ସହିତ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଯାଉଛି, ସମସ୍ତ ଆରକ୍ଷୀ ବାହିନୀ ଚାରିପଟୁ ରହିଛନ୍ତି, କେହି ଭକ୍ତ ମଧ୍ୟ ନାହାନ୍ତି, କିଛି ହାତ ଗଣତି ସେବକ ରହିଛନ୍ତି। ସମସ୍ତେ ମାନେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରଶ୍ନବାଚକ ଦୃଷ୍ଟିରେ ଚାହୁଁଛନ୍ତି ଯେ ଇଏ କେମିତି ଏଠିକି ଆସିଛନ୍ତି, ପୁଣି ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଜଣେ କେମିତି ଏତେ ବାଟ ଆସିଲେ। ତାପରେ ତାଙ୍କୁ ମଦନ ମୋହନକୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ସାରି ଭିତରେ ପ୍ରବେଶ କଲୁ ସ୍ନାନବେଦୀ ନିକଟରେ। ସ୍ନାନବେଦୀ ନିକଟରେ ମୁଖ୍ୟ ପ୍ରଶାସକ ଅଛନ୍ତି, ଆରକ୍ଷୀ ଅଧୀକ୍ଷକ ଅଛନ୍ତି, ବିଭିନ୍ନ ସବୁ ବର୍ଗର ଉଚ୍ଚପଦସ୍ଥ ଅଧିକାରୀମାନେ ଦୌଡ଼ି ବାହାରେ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି। ତେଣୁ ତା ଭିତରେ ଆମେ ଯାଉଛୁ, ଜଣେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ମୋ ସହିତ ମୋର ଧର୍ମପତ୍ନୀ ଯେତେବେଳେ ଯାଉଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କର ନଜର ଆମ ଉପରେ। କିନ୍ତୁ ମହାପ୍ରଭୁ ସେତିକି ବେଳେ ଡକେଇଲେ। ଜଣେ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ଯେଉଁ ପୋଲିସ ଯିଏ ରହିଛନ୍ତି ସିଏ ସେତେବେଳେ ଠାରିକିରି କହିଲେ, ଯାଉନ ଉପରକୁ ଯିବି, ଧୁଆଧୁଇ ହେଇକିରି ପାଣି ପଡ଼ିଛି, ସାହସ ହେଉନି, ଉପରକୁ ଗଲେ କାଳେ ମହାସ୍ନାନ ହେଇଯିବେ, କ'ଣ ହେବ ଏ ପାଇଁ ମନରେ ବି ଭୟ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେପଟୁ ସ୍ୱୀକୃତି ମିଳିଲା ଯେ ନାଇଁ ତମେ ଯାଅ, ଭିତରକୁ ଗଲି ଏବଂ ସାଙ୍ଗରେ ମଧ୍ୟ ମୋର ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ନେଇକିରି ଗଲି। ଦଇତା ସେବକମାନେ ସେଠି ବସିଛନ୍ତି, ସିଏ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କହିଲେ, ହଏ ଡାକ୍ତର ବାବୁ, ଆଏ କ'ଣ 108 ଗରା ପାଣି ଗାଧେଇକିରି କେତେ ଟେମ୍ପରେଚର ହେଲା ଟିକେ ଥର୍ମୋମିଟରରେ ମାପି ଦେଉନ। ମୁଁ କହିଲି ଆଜ୍ଞା ଥର୍ମୋମିଟର ତ ମୁଁ ଆଣିନି। ନା ନାଇଁ ମହାପ୍ରଭୁ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି, ତମେ ଟିକେ ଚେକ୍ କଲେ ସିଏ ଭିତରକୁ ଯିବେ ଅଣସର ଘରକୁ, ତାଙ୍କ ଦେହରେ କ'ଣ ତାତି ଖଇ ଫୁଟିଲା ଭଳିଆ ତାତି ଅଛି, ଟିକେ ନାକୁ ପରୀକ୍ଷା କର। ସେତେବେଳେ ମନେ ମନେ ଭାବିଲେ ଯେ ମହାପ୍ରଭୁ ସାରା ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ରାଜାଧି ରାଜରାଜେଶ୍ୱର, ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ବୈଦ୍ୟ ରୂପୀ ନାରାୟଣ, ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ଔଷଧ। କାହିଁକିନା ତାଙ୍କର ଯେଉଁ ଅଚ୍ୟୁତ ଅନନ୍ତ ଗୋବିନ୍ଦମ ନାମ ଉଚ୍ଚାରଣ ତ ଭେଷଜାତ ନଶ୍ୟନ୍ତି ସକଳ ରୋଗା ସତ୍ୟମ ସତ୍ୟମ ବେଦାମ୍ୟମ, ଯାହାର ନାଁ ଧଇଲେ ରୋଗ ଗୁଡ଼ିକ ନିରାକରଣ ହୁଏ, ସିଏ ପୁଣି ଡାକୁଛନ୍ତି ଯେ ତୁମେ ବର୍ତ୍ତମାନ ଡାକ୍ତର ହେଇକିରି ଆସ, ମୋର ଟିକେ ନାକୁ ଶରୀରର ତାପମାତ୍ରା ଦେଖ। କାହିଁକିନା ଏଇଟା ମହାପ୍ରଭୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ନହେଲେ ଦଇତା ସେବକଙ୍କ ମୁଖରୁ ଏଭଳି କଥା ବାହାରି ନଥାନ୍ତା। ମୁଁ ସିଧା ଗଲି, ପ୍ରଥମେ ବଡ଼ ଠାକୁରଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବା କଥା, ତାପରେ ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଏବଂ ଶେଷରେ ସୁଭଦ୍ରାଙ୍କୁ ଛୁଇଁକିରି ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବା କଥା। ମୁଁ କିନ୍ତୁ ଆଗ ଗଲି କାଳିଆ ସାଆନ୍ତଙ୍କ ପାଖକୁ ଏବଂ ତାଙ୍କର ଓଦା ବସ୍ତ୍ରରେ ହାତର ପଛପଟ ଯେମିତି ଏମିତି ଦେଖନ୍ତି, ମୁଁ ସେଇଭଳି ହାତ ମାରିଲି ଏବଂ କେତେ ଉତ୍ତପ୍ତ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଶରୀର ମୁଁ ନିଜେ ଅଙ୍ଗେ ଲିଭେଇଲି। ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ମୋ ସହିତ ଯାଇଥିଲେ, ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଆଲିଙ୍ଗନ କରେଇଲି। ଏତେ କଟକଣା ଭିତରେ ମଧ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ ବୋଧେ ଡାକିକିରି ଦର୍ଶନ ଦେଲେ, କହିଲେ ଆ ସମସ୍ତଙ୍କୁ ପରିବାରର ଯେତେ ସଦସ୍ୟ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ଧରିକିରି ଆ, ଖାଲି ଆସିକିରି ମୋତେ କୁଣ୍ଢା ତାହା ନୁହଁ, ମୋର ଗୋଟି ପହଣ୍ଡିକୁ ମଧ୍ୟ ତୁମେ ଏଇଠି ଠିଆ ହେଇକିରି ବାଦ୍ୟ ବାଜଣା ବାଜୁଛି, ଘଣ୍ଟ ଘୋଷ ଘଣ୍ଟୁଆ ଘଣ୍ଟ ବଜାଉଛନ୍ତି, ପଖୌଜ ବଜେଇକିରି ଉଦଣ୍ଡ ନୃତ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଛତାର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଛତା ମଶାଲ ଜଳୁଛି, ମହାପ୍ରଭୁ ଦିବ୍ୟ ଭାବରେ ପାଦହୁଣ୍ଡନ ଗତିରେ ଓହ୍ଲେଇକିରି ବଡ଼ବାଡ଼ ଖାଉନ୍ଦ ବଡ଼ ଠାକୁରେ ଯେତେବେଳେ ବିଜେ କରୁଛନ୍ତି ଚକା ଛାଡ଼ିକିରି, କି ଦୃଶ୍ୟ, ସେ ଦୃଶ୍ୟକୁ ଆମେ ବର୍ଣ୍ଣନା କରିପାରିବାନି, ଭାଷା ନାହିଁ ଆମ ମୁଖରେ। କିନ୍ତୁ ମହାପ୍ରଭୁ ଏଇଭଳି ଭାବରେ ମୋ ପ୍ରତି କରୁଣା କରିଥିଲେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।